माई। अरे बेटा आ गई ल। हाँ। एक काम करा, तोहार बाबूजी खेत गए हैं धान काटे, अब तू हो जल्दी जा। ठीक बा माई, हम जाता नहीं। हसवा लैला। ठीक बा माई, हम जाता नहीं। हाँ ठीक बा बेटा। आगे नहीं बाबूजी। आ गई बेटा। हाँ ठीक बा, धान काटा काटा। निकम्मा कहीं। और जल्दी आ गई रहता तब ले कितना कटा गई रही। सब के खेत कितना कटा गई, एगो हमनिए के बाकी रह गई बा। ए बेटा तू एगो काम करा जी। तू बोझा बाना। हाँ हम तनी आराम करता नहीं, काहे कि बूढ़ जब हो जाला ना आदमी तो तनी जल्दी थक जाला, है ना जी। बाबूजी, हमरा के बड़ा जोर प्यास लागल, हम पानी पी के आवता नहीं। हाँ हाँ जरूर प्यास लाग गई होई, गला सूख गई होई। हाँ बांसुरी कैसे बजाइबा, जा आ जल्दी आ जाइए। बनिए रसिया छैला।